ॐ गङ्गणपतये नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ॐ नमस्कार श्रीदश्रीश्रीनिवास श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधरश्रीकरश्रेयस् श्रीमान् लोकत्तयाश्रयः श्रीदश्रीश्रीनिवास्रीनिधि श्रीविभावनः श्रीधरश्रीकरश्रेयस् श्रीमान् लोकत्रयाश्रयः श्रीदश्रीश्रीनिवास श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधर श्रीकरश्रेयश्रीमान् लोकत्रयाश्रयः श्रीदश्रीश्रीनिवास श्रीनिधि श्रीविभावनः श्रीधरश्रीकरश्रेयस् श्रीमान् लोकत्रयाश्रयः श्रीदश्रीश्रीनिवासः श्रीनिधि ಶ್ರೀಧರ ಶ್ರೀಕರಶ್ರೇಯಶ್ ಶ್ರೀಮಾನ್ ಲೋಕತಯಾಶ್ರಯ ಹೀಗೆ ನಾಲ್ಕಾರು ತೊದಲು ಮಾತುಗಳನ್ನು ಆಡಿದ್ದೇನೆ ಇದರಲ್ಲಿ ಏನಾದರೂ ತಪ್ಪುಗಳು ಇದ್ದರೆ ಆ ತಪ್ಪುಗಳನ್ನು ಬಿಟ್ಟು ಒಳ್ಳೆಯದು ಅಂತ ಏನಾದರೂ ಇದ್ದರೆ ಆ ಒಳ್ಳೆಯದನ್ನು ಮಾತ್ರ ಸ್ವೀಕರಿಸಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಈ ನುಡಿಗಳನ್ನೆಲ್ಲಾ ಆಡಿಸಿದ ಭಗವಂತನಿಗೆ ಸರ್ವವೂ ಸಮರ್ಪಿತ ಸರ್ವಂ ಮಸ್ತು